नमस्कार संगवारी, स्वागत है सबके हमन के चैनल में। तो संगवारी, आज के वीडियो में हम बात करबो अमलेश नागेश जी के एक नवा मूवी के बारे में। तो संगवारी, वो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए। आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में नया हव तो चैनल सब्सक्राइब जरूर करिए, काबर कि आप मन जानत हव कि आप मन बर हमन असने नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लात रहथन। तो संगवारी, अमलेश नागेश के नवा फिल्म के नाम हवय गुइयां, जेला कि संगवारी रिलीज करही दिसंबर 2023 में, जेला बनात हवय मोहित कुमार साहू ह। अउ आप मन ला बता देना चाहत हव संगवारी हो कि गुइयां मूवी कहानी ल खुद अमलेश नागेश खुद लिखे हवय। वो ह अमलेश नागेश जी के ड्रीम प्रोजेक्ट है कि मतलब वो बहुत पहले के सोचे रहिसे कि गुइयां मूवी ला मैं बनाहां बोल के। अब फाइनली ओकर शूटिंग स्टार्ट हो गए है दिल्ली राजहरा में। ओकर अभी हाल फिलहाल में शूटिंग चलत रहिसे, अब तो शूटिंग खत्म भी हो चुके है मूवी के। तो संगवारी हो, देखे बर बहुत एक्साइटेड हव मैं, काबर कि अमलेश नागेश खुद लिखे हवन मूवी के कहानी ला। अब बहुत साल वेट करके भी लिखे हवय। तो संगवारी हो, कहानी तो होने वाला है एकदम जोरदार। आप मन जैसे पोस्टर ला देख भी चुके हवा, एकदम एक्शन धुआंधार दिखत हवय, जबरदस्त एक्शन सीन के साथ में पोस्टर लॉन्च कर दिए गए हवय गुइयां मूवी के। संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ कि ये मूवी में एक्ट्रेस कौन हवय, एला तो अभी खुलासा नहीं किए गए हवय, तो अब बात अभी सस्पेंस में हवय। लेकिन एमा के एक्ट्रेस कौन है, जब पता चल जाही तो आप मन ला हमन के चैनल में अपडेट मिल जाही। तो संगवारी हो, आप ये पिक्चर के इंतजार करत हवा धन नी, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। जैसे कि आप मन तो जानत हवा कि अभी ले शुरू हो गए मया कहानी अमलेश नागेश जी के बहुत बड़े ब्लॉकबस्टर फिल्म साबित हो चुके हैं। अभी भी हाउसफुल चलत है, दूसरा हफ्ता होए फिर भी। संगवारी हो, आप मन ये मूवी देखे हवा धन नी, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा कि आप मन ये मूवी ला देखे हवा तो आप मन ला किसे लगिस हवा तेला। संगवारी हो, मैं तो वो मूवी देख चुके हवा, मोला बहुत जबरदस्त लगिस हवा। अगर ले शुरू हो गए मया कहानी के बारे में अउ कुछ जानना चाहत हो तो मोर चैनल के अंदर में जाके आप मन मोर कई सारा वीडियो ला चेक कर सकत हवा के ले शुरू हो गए मया कहानी के फिल्म के कुछ खास जानकारी देखे बर। तो संगवारी हो, असने असने वीडियो हमन के चैनल में आत रथे, तो आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल सब्सक्राइब जरूर कर ले रहिहा। अउ आप मन ला कौन कौन सा नया नया फिल्म के जानकारी चाहिए, तो कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता दे रहा, हमन ओकर बारे में जानकारी जरूर बताबो। फिर मिलते हैं अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।